ऑफिस जाए के जल्दी मा, काम बुता के हड़बड़ी मा, का छूट गे हे दिन भर के छोटे बड़े खबर? अब नइ हे कोनो फिकर। आपे मन बर प्रदेश के जम्मो छोटे बड़े खबर रखे हन जतन के। देखव खबर हकन के। अब बेरा हे प्रदेश के जम्मो छोटे बड़े खबर म फटाफट नजर दौड़ाए के। त देखव दनादन खबर के ठिकाना, खबर हकन के। महामहिम राष्ट्रपति श्री रामनाथ कोविंद पहुंचिस न्यायधानी बिलासपुर। संझा हाईकोर्ट के जज मन संग चाय म करही चर्चा। गुरु घासीदास केंद्रीय विश्वविद्यालय के दीक्षांत समारोह म होही शामिल। दिल्ली ले राजधानी पहुंचे राष्ट्रपति के राज्यपाल अनुसुईया उइके अउ प्रदेश के मुखिया भूपेश बघेल रायपुर विमानतल म करिस स्वागत। रायपुर महापौर अउ मुख्य सचिव घलो रहिस उपस्थित। प्रदेश म होवत आईटी छापा ऊपर दिल्ली म कांग्रेस के करारा पलटवार। पुनिया अउ सुरजेवाला कहिस नान घोटाला के जांच कराए अउ मोदी के करीबी उद्योगपति मन ला रोके के हे कोशिश। भूपेश सरकार ला परेशान करत हे केंद्र सरकार। राजधानी म यातायात पुलिस के कार्रवाई हे जारी। ट्रैफिक नियम के उल्लंघन करइया मन ऊपर करे जात हे कड़ा कार्रवाई। अब तक 45 लाख के करे जा चुके हे वसूली। लगातार 20 दिन ले जारी कार्रवाई ले अब लोगन होवत हे जागरूक। पुलिस कति ले 80 प्रतिशत लोगन के जागरूक हो जाए के कहे जात हे बात। आयकर कार्यालय म कांग्रेस के प्रदर्शन ऊपर पूर्व मुख्यमंत्री रमन सिंह के आइस बयान, कहिस कांग्रेस काबर मचाथे हाय तौबा, आईटी कार्रवाई के खिलाफ प्रदर्शन करना ला बताइस संघीय ढांचा के खिलाफ। सुकमा म फेर देखे ला मिलिस नक्सली मन के कायराना हरकत। पूर्व नक्सली के हत्या करके पत्नी ला निर्वस्त्र कर करिन जम के पिटाई। घायल पत्नी के चलत हे अस्पताल म इलाज। प्रदेश म माध्यमिक शिक्षा मंडल के बोर्ड परीक्षा होही अब प्रारंभ। 10वीं म 3,90,000 त 12वीं म 2,70,000 ले ज्यादा परीक्षार्थी परीक्षा म होही शामिल। राजधानी म ड्रग्स के संग एक तस्कर ल गिरफ्तार करे म पुलिस ल मिले हे सफलता। आरोपी आमानाका इलाका म करत रहिस ग्राहक के तलाश, दबिश देके पुलिस करिस गिरफ्तार। आयकर टीम कति ले शराब कारोबारी विकास अग्रवाल के ठिकाना म करे गइस कार्रवाई म तीन फ्लैट ल करे गइस सील। कार्रवाई म लाखों के जेवर करे गइस बरामद। अनुकंपा नियुक्ति म हाईकोर्ट के आइस बड़का फैसला। बड़े भाई मन के शासकीय नौकरी म होए के बाद भी पात्र मानत हुए बहन ल देहे गइस अनुकंपा नियुक्ति। कांग्रेस के घोषणा पत्र क्रियान्वयन समिति के होवइया बैठक होइस रद्द। प्रदेश कांग्रेस प्रभारी पीएल पुनिया अउ रणदीप सुरजेवाला अवइया रहिस रायपुर, प्रवास स्थगित होए ले बैठक होइस रद्द। कोरबा म कारोबारी ले लाखों के लूट, बाइक सवार लुटेरा मन मुरापार कना मछली व्यापारी ले तकरीबन 7 लाख रुपया के करिस लूट। लूट के बाद आरोपी होइन फरार, नाकाबंदी कर पुलिस आरोपी के तलाश म जुटिस। जांजगीर चांपा के राजीव गांधी शिक्षा मिशन के तहत शासकीय पूर्व माध्यमिक विद्यालय अउ शासकीय जनपद प्राथमिक शाला लटेसरा बर शासन कति ले सर्व शिक्षा अभियान के तहत सन 2010-11 म प्रधान पाठक कक्ष भवन के स्वीकृति देहे गए रहिस हे। निर्माण कार्य 9 साल के बाद घलो हे अधूरा, स्वीकृति के बाद भी नइ हो पाए हे पूरा काम। बोर्ड परीक्षा तैयारी होइस पूरा। बिलासपुर के सीपत के सब्बो परीक्षा केंद्र के कन्या अउ बालक स्कूल, सीता देवी, नवागांव, कर्मा अउ खम्हरिया स्कूल म परीक्षा संबंधित जम्मो तैयारी होइस पूरा। नकल प्रकरण ल रोके बर पहुंचही उड़न दस्ता दल। पुलिस बल भी परीक्षा केंद्र म रही मुस्तैद। युवा एकता संगठन अउ हंगर फ्री बिलासपुर के संयुक्त तत्वाधान म ग्राम नवागांव के पंचायत भवन म स्वैच्छिक रक्तदान शिविर के आयोजन करे गइस, जेमा महिला अउ पुरुष सहित सैकड़ों लोगन रक्तदान करिन। बिहनिया ले ही रक्तदान करे बर लोगन म काफी उत्साह देखे बर मिलिस। ए मौका म संगठन के चंद्रकांत साहू अउ रक्तदाता दूजे राम पटेल ह बताइस कि कोनो व्यक्ति के जीवन बचाए बर रक्तदान बहुत ही अच्छा पहल हे। यदि व्यक्ति शारीरिक दृष्टिकोण ले स्वस्थ हे, त ओमन ला निश्चित रूप से समाज अउ मानव धर्म के प्रति रक्तदान करे बर आघू आना चाही। अइसे शिविर म लोगन ला बढ़ चढ़ के हिस्सा लेना चाही। सब्बो रक्तदाता मन ला संगठन द्वारा फल, जूस अउ प्रमाण पत्र भी प्रदान करे गइस। ए मौका म चंद्रकांत साहू, सरपंच वेद प्रसाद, मनीष पाटनवार, नीलेश सूर्यवंशी सहित संगठन के सब्बो सदस्य अउ रक्तदाता मन के विशेष योगदान रहिस। पहली बार नवागांव म इतिहास पहली बार रक्तदान शिविर के आयोजन करे गए हे, जेमा अभी तक 40 से ज़्यादा रक्तदान हो चुके हे और उम्मीद है अभी अउ आने वाला है। और नवागांव युवा एकता संगठन विगत 2 साल में बहुत सारा कार्यक्रम करे, जेमा वृक्षारोपण, स्वच्छता, स्वास्थ्य शिविर, ऐसना विभिन्न प्रकार के कार्यक्रम नवागांव युवा एकता संगठन के द्वारा आयोजित किए जाते हैं। के बहुत अच्छा लगत हे और मोर तो यह 19वां नंबर है और ऐसे संगठन में ही तीन चार बार कर चुके हूँ। और अपन एक ठो ग्रुप है रक्तदाता ग्रुप करके, वहाँ पाँच छः बार कर चुके हूँ और बाकी अपन दोस्त और रिश्तेदार, अपन साथी वगैरह मन में दे चुके हूँ। जांजगीर नवागढ़ म महिला कमांडो ग्राम सलखन के सब्बो सदस्य मन ल जनपद सदस्य गुलाब देवी पांडे के हाथ ले आईडी कार्ड वितरण करे गइस। थाना शिवरीनारायण ले नारायण राठौर, कौशल सिदार, अवेशा सिंह चंदेल अउ ग्राम के गणमान्य नागरिक मन रहिन उपस्थित। धर्मनगरी रतनपुर म आए दिन एक ले बढ़ के एक विभिन्न आयोजन होवत रहिथे, जेन ह नगर के गौरव गाथा म चार चांद लगा देथे। यहाँ के साहित्यकार मन अनेक रचनात्मक अउ सांस्कृतिक गतिविधि ला लेके नगर के सम्मान बढ़ाए के खातिर आघू रहिथे। यही कड़ी म रतनपुर के पावन भुइयां म बाबू प्यारेलाल गुप्त सृजन पीठ द्वारा सरस्वती शिशु मंदिर परिसर म एक दिवसीय रंगारंग रतनपुर महोत्सव के भव्य आयोजन करे गइस। ये सांस्कृतिक महोत्सव म नगर के उभरत हुए कलाकार मन ला अवसर देहे गइस, जेमा अपन भीतर छिपे हुए प्रतिभा ला लोगन के बीच प्रस्तुत उमन करिन। ये इंद्रधनुषी छटा म नगर के उभरत हुए कलाकार के श्रृंखला म गायक किशोर कुमार के आवाज के जादूगर वैभव सोनी के द्वारा गीत प्रस्तुत करे गइस, जेन ह सैकड़ों के तादाद म पहुंचे हुए दर्शक मन ला झूमे बर मजबूर कर दिस। एखर अलावा ये महोत्सव के दौरान यहाँ के बाल कलाकार मन के द्वारा एक ले बढ़ के एक देशभक्ति, छत्तीसगढ़ी गीत, लोक नृत्य अउ सुगम संगीत के झमाझम प्रस्तुति देहे गइस। ये कार्यक्रम के दौरान स्थानीय अउ बिलासपुर ले पहुंचे हुए अतिथि मन ये कलाकार मन के उत्साहवर्धन करे खातिर नगद राशि पुरस्कार के रूप म प्रदान करिन। ए तरह के ये रंगारंग महोत्सव ह देर रात तक चलिस। बलौदाबाजार के लवन म अलग-अलग तरह के आए हे मामला। अंग्रेजी शराब दुकान म रेट ले जादा म शराब बेचे के आए हे खबर। मौसम के मार ले परेशान मुढ़ीपार क्षेत्र के किसान मन पहुंचिस कलेक्टर कार्यालय, जिहां ओमन जिला पंचायत सदस्य विप्लव साहू के नेतृत्व म कलेक्टर ल सौंपिन ज्ञापन अउ रबी फसल के क्षतिपूर्ति अउ बीमा राशि देवाय के करिन मांग। दंतेवाड़ा म शादीशुदा जोड़ा मन भी बैठिन सामूहिक विवाह के मंडप म। मंत्री अनिल भेड़िया बोलिस, टारगेट पूरा करे बर करिन होही अइसन। अब मौका हे घर बैठे टीवी अउ स्मार्टफोन जीते के। हमर मोबाइल ऐप न्यूज़ 36 लाइव ला गूगल प्ले स्टोर म जाके झट ले डाउनलोड करा अउ छत्तीसगढ़ी जनउला प्रतियोगिता म भाग लेके घर लावा टीवी अउ स्मार्टफोन। तब बेरा हो गए हे छोटे से ब्रेक लेहे के। ब्रेक के बाद फिर मिलबो, तब तक आप मन देखत रहो आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज।